वयस्सिर ली अमरी वाहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। आज हम सबक 4B के साथ रिवीजन करने जा रहे हैं इंशाअल्लाह, और हम लोग ऑलरेडी ये पढ़ चुके हैं, तो इसको आए मेरे साथ रिवाइज करें। जी, तो ये हम लोगों ने, आप लोगों को पता होगा, ये हमने कुछ पढ़े थे। इनको हम क्या कहते हैं? अटैच्ड प्रोनाउंस या ज़मायर भी बोलते हैं, लेकिन ये ज़मायर कौन से हैं? जो जुड़ के आते हैं, जैसे हु, हुम, का यानी आपका, ये मेरा, कुम आप सबका, और ना हम सबका, ठीक है, या हमारा, ठीक है। ये पढ़े थे हम लोगों ने। तो अभी मैं आपको बताती हूँ किस तरह से आएंगे। जैसे फॉर एग्जाम्पल यहाँ पे जैसे ये हुआ, यहाँ पे हमने क्या पढ़ा था? मुजक्कर के लिए हुआ यूज होता है, और मोनस के लिए क्या यूज होगा? लेफ्ट हैंड की फिंगर से हिया, वो औरत, ठीक हो गया। फिर यहाँ पे आ गया मुजक्कर से मोनस बनाने का, हम लोगों ने एक छोटा सा कायदा पढ़ा था। किसको याद है हम क्या करते हैं? कोई मुझे बताएगा? हैंड रेस करके जवाब देंगे कोई? जी मिसेस खालिद आप बताएं। इसमें यह है कि जब मुस्लिमुन तनवीन आता है तो आगे ते लग जाता है, मुस्लिमातुन। हाँ जी, चले मैं आपको बताती हूँ किस तरह। जैसे हम इसमें क्या करते हैं, जैसे मुस्लिमुन था, ठीक है, क्या करेंगे? तनवीन हटाएंगे और आगे गोल ता लगाएंगे और उसके ऊपर तनवीन डाल लेंगे, तो यानी वो क्या बन जाएगा? मुस्लिमातुन। ये इसके साथ मेरी, इसके साथ कोई प्रैक्टिस करवा दे साथ साथ बोल के। जी कौन कर? मिसेस खालिद आप ही करा दीजिए, आए। मुस्लिमुन मुस्लिमुन, मुस्लिमातुन, क्या सही मुस्लिमुन है। मुस्लिमातुन, मोमिनुन आगे मुमिनातुन, सालिहुन। मुमिनातुन, देखिए नातुन नहीं है, मुमिनातुन, अच्छा, ठीक है, अलिफ ऐड नहीं मुमिनातुन, हो रहा। हाँ सॉरी, जी, मुमिनातुन, क्या बात। सालिहुन सालिहातुन, जी काफिरुन काफिरातुन, ठीक है, मुशरिकुन काफिरातुन, मुशरिकातुन। मुशरिकुन मुशरिकातुन, ठीक है। ये थोड़ा सा डिफरेंस इसमें है क्योंकि अलिफ हम जब ऐड करेंगे तब लंबा होगा। और कोई मेरे साथ प्रैक्टिस करवाएगा इसकी? हैंड रेस कर लीजिए। जी कोई हैंड रेस करे? हाँ जी, फौजिया अब्रार आप आ जाए, माइक अनम्यूट कर ले। जी जी सिस्टर, वालेकुम अस्सलाम। जी मुस्लिमातुन, हम्म मुमिनुन मुमिनातुन, ठीक सालिहुन है, सालिहुन, काफिरुन काफिरत, काफिरातुन, जी मुशरिकुन मुशरिकातुन। और जब ठीक है, इसमें आगे पूरा चलते हैं। वो भी नहीं जी डालना। जी, वो भी मैं आपको साथ साथ करवाती हूँ, ठीक है इंशाल्लाह। अब इसमें एक छोटा सा और कायदा है। यहाँ पे हमारे पास जब मुजक्कर आएगा तो हम कहेंगे हुआ मुस्लिमुन, ठीक है। जब औरत आएगा उसके लिए क्या कहेंगे? हिया मुस्लिमातुन, ठीक है। यानी इसी तरह हुआ मुमिनुन, हिया मुमिनातुन, हुआ सालिहुन, हिया सालिहातुन। फिर इसी तरह हुआ साबिरुन और हिया साबिरातुन, हुआ शाकिरुन और हिया शाकिरातुन। ये मेरे साथ कौन करवाएगा? एक दफा कोई करवा दे जल्दी से। जी मोहम्मद रिजवान, जी भाई अनम्यूट कर ले। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। जी हुवा मुस्लिमुन हिया मुस्लिमातुन, हुवा मोमिनुन हिया मोमिनातुन, हुवा सालिहुन हिया सालिहातुन, हुवा साबिरुन हिया साबिरातुन, हुआ शाकिरुन हिया शाकिरातुन। ठीक है, सही हो गया, जज़ाकल्लाह। अब यहाँ पे एक बड़ी अच्छी सी एग्जाम्पल है, इससे इंशाल्लाह हमें कभी भी नहीं भूलेगा कि हु और हा में क्या फर्क है, ठीक है। यहाँ पे जो अब जब हम करते हैं आदमी के लिए तो हम क्या कहते हैं? जैसे एग्जाम्पल है अबू बकर रदियल्लाहु अन्हु, हु यानी लड़कों के लिए इस्तेमाल होता है। और अगर हम जब कहते हैं आयशा रदियल्लाहु अन्हा, हा किसके लिए यूज होता है? औरत के लिए यूज होता है। ये एग्जाम्पल्स आप अपने जहन में रखें, इंशाल्लाह इससे कभी आप कंफ्यूज नहीं होंगे। क्या माइक प्लीज म्यूट कर लीजिए, ठीक है। यहाँ पे मोनस का थोड़ा सा जो मैंने आपको बताया, हा आएगा, जैसे इस हाथ से करेंगे, रब्बुहा उस औरत का रब, दीनुहा उस औरत का दीन, किताबुहा उस औरत की किताब, ठीक हो गया। ये बात समझ आ गया है होप आपको।
اب یہاں پہ میرے ساتھ کوئی ایک دفعہ پریکٹس کروا دے. جی ریحانہ سعید آپ کروا دیں, انمیوٹ کر لیں. جی سسٹر, ہاں جی, السلام علیکم. وعلیکم السلام. ربہ ربہا دینہ ٹھیک ہے, دینہا کتابہ کتابہا رسولہ رسولہا اسمہ اسمہا. ماشاء اللہ, ویری گڈ ہو گیا یہ تو. پھر یہ والی عربی بول چال کی تھوڑی سی ہم پریکٹس کر لیتے ہیں. من ربوہا, یعنی اس کا مطلب کون بتائے گا؟ جی ہینڈ ریز کر لیں. من ربوہا. جی مس ارم شہزاد آپ بتائیں, من ربوہا اس کا کیا مطلب ہے؟ تمہارا رب کون ہے؟ دیکھیے یہ اس کے اندر پوچھ رہے ہیں اس عورت کا رب. دیکھیے اس کے اندر جی جی ضمیر جی جی چھپی ہوئی ہے, ہاں کا مطلب, ٹھیک ہے نا. اس عورت کا رب ٹھیک کون ہے. ہے, تو اس کا جواب کیا ہوگا؟ ربوہا اللہ, ربوہا رب اللہ. اللہ. ٹھیک ہے, اسی طرح ٹھیک ہے. باقی ہاں باقی بھی پریکٹس کروا دیں آپ. ما کتابوہا, کتابہ القرآن. شاباش. من من رسولوہا, رسولہا رسولہا محمد صلی اللہ علیہ وسلم. ما اسموہا, اسمہا زینب. ٹھیک ہے, ویری گڈ. ہاں جی, اور بھی میرے ساتھ ایک دفعہ کو یہ پریکٹس کروا دے, جس نے ابھی تک نہیں کروایا وہ آ جائے. جی چلے مسز خالد آپ ہی آ جائیں, انمیوٹ کر لیں اپنے آپ کو. من ربوہا ربوہ اللہ ما کتابوہا کتابہ القرآن. کیا مطلب ہے اس کا؟ ماں کتابوہا کا, اس ماں عورت کا کتابوہا قرآن, کا کیا مطلب؟ اس عورت کی اس جو عورت کتاب ہے کی, وہ قرآن ہے. کتاب ہے نا وہ ہاں قرآن ہے. جی. من رسولوہا, ہاں جی, رسولہا محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم. میں ٹھیک ہے, اسمہا مسز خالد. ٹھیک ہے, ویری گڈ. یہ تو بڑا اچھا آپ نے ماشاءاللہ بتا دیا ہے, آپ کو تو ساری سمجھ آ گئی ہے. اب یہاں پہ جو جمع مؤنث کا میں بتا رہی تھی, جیسے آپ پہلے لمبا کر رہی تھی مسلماتن, وہ نہیں کریں گے, وہ تو جمع کا ہو جائے گا, اس کو ہم نے شارٹ ہی رکھنا ہے مسلماتن. ٹھیک ہے, اب جب ہم نے جمع کرنی ہوگی تو ہم گول تا کو ہٹائیں گے, تنوین ہٹ گئی, الف اور تا ایڈ کر دیں گے اس میں. ٹھیک ہے, اس پہ تنوین چھوٹی آ گئی ہے. جیسے مسلماتن مسلماتن, مؤمناتن مؤمناتن, صالحاتن صالحاتن, کافراتن کافراتن. اسی طرح سے مشرکاتن مشرکاتن. جی محمد, جی آپ اپنا انمیوٹ کر لیں. محمد حافظ, کیا نام ہے آپ کا؟ آپ کروا دیں پریکٹس میرے ساتھ ایک دفعہ. محمد ہارون, جی بھائی یہ پریکٹس کروا دیں ایک دفعہ. آپ کی آواز نہیں آ رہی ہے. جی کوئی اور بردر آ جائیں. السلام علیکم. جی وعلیکم السلام. جی یہ ایک دفعہ میرے ساتھ کروا دیں جلدی سے. مسلماتن مسلماتن, جی مؤمناتن مؤمناتن, ٹھیک ہو گیا. صالحاتن صالحاتن, ٹھیک ہے, کافراتن کافراتن, مشرکاتن مشرکاتن. ٹھیک ہے, اس کا قاعدہ آپ کو میرا خیال ہے سمجھ آ گیا ہے انشاءاللہ. اب یہاں پہ ایک چھوٹی سی اور چیز ہم دیکھ لیتے ہیں. یہاں پہ جیسے ہمارے پاس مسلماتن تھا, اس کے اوپر کون سی تنوین تھی؟ پیش, دو پیش تھی. ٹھیک ہے, جب ہمارے پاس دو پیش آئیں گی اور اس کی ہم نے جمع بنانی ہوگی تو الف اور تا کے اوپر تنوین کون سی آئے گی؟ پیش والی آئے گی. جیسے مسلماتن. ٹھیک ہے, پھر اگلے والا مؤمناتن مؤمناتن. ٹھیک ہے, یہ کوئی میرے ساتھ کروا دے جلدی سے. اور ہاں پہلے میں آپ کو ایک اور دوسرا قاعدہ بھی سمجھا دیتی ہوں. اگر ہمارے پاس تنوین میں دو زبر آئیں گی یا دو زیر آئیں گی, پھر ہم نے کیا کرنا ہے, ان دونوں کیسز کے اندر الف اور تا کے نیچے دو زیریں لگانی ہے. ٹھیک ہے, چاہے زبر ہو چاہے زیر ہو, اس کے ساتھ ہمیشہ الف اور تا کے نیچے دو زبریں لگیں گی. جیسے مسلماتن مسلماتن. ٹھیک ہے, پھر مسلماتن, اور اس کے آگے بھی کیا لگے گا؟ مسلماتن. یہ میرے ساتھ کون پریکٹس کروائے گا؟ جی محمد رضوان صاحب آپ کروا دیں. مسلماتن مسلماتن, مسلماتن مسلماتن, ٹھیک ہو گیا. مسلماتن
मुस्लिमातिन, ठीक है, मोमिनातुन, मोमिनातुन, मोमिनातन, मोमिनातिन, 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 सालिहातुन, सालिहातुन, सालिहातन, सालिहातिन, सालिहातिन, सालिहातिन। ठीक है, ये कायदा आप लोगों को समझ आ गया है? जी, और कोई मेरे साथ एक दफ़ा प्रैक्टिस करवाना चाह रहे हैं तो वो भी अनम्यूट कर लें। मिसेज़ रेहाना सईद आप करवा लें। जी, मुस्लिमातुन, मुस्लिमातुन, मोमिनातुन, मुस्लिमातुन, मोमिनातुन, ठीक है? सालिहातुन, ठीक है, सालिहातुन, मुस्लिमातन, शाबाश, मुस्लिमातिन, मुस्लिमातिन, ठीक है, मुस्लिमातिन, मोमिनातन, मोमिनातिन, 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 सालिहातन, सालिहातिन, जी, सालिहातिन, सालिहातिन। माशाल्लाह, बिल्कुल सही हो गया। ठीक है, अभी हमारे पास ये एक वर्कबुक का पेज आया, होप आप लोग अपनी वर्कबुक्स करना शुरू कर चुके हैं क्योंकि ये हम लोगों ने बाय द एंड ऑफ द कोर्स ये हमने सबमिट करवानी होती हैं। ठीक है, ये कोई मुश्किल नहीं है, ये हमने ऑलरेडी सारा कर लिया हुआ है, आप लोगों ने खुद कोशिश करनी है ये। मैं आपको थोड़ा-सा इसकी आपकी प्रैक्टिस करवा लेती हूँ। अब मुझे कोई बताए कि जैसे यहाँ पे फर्स्ट क्वेश्चन है, उसके अंदर सालिहिन क्या इसका है ये देख लेते हैं। सालिह, ठीक है, इसको हम किस तरह से बनाएँगे मुज़क्कर सॉरी मुअन्नस, और अगर हमने ता लगाएँगे तो क्या बनेगा इसका, मुझे कोई बताएगा? जैसे सालिह क्या बनेगा इसका मुअन्नस? जी, मिसेस खालिद आप ही बता दीजिए। फौजिया अब्रार इसके बाद आप बता दीजिएगा, ठीक है? जी, मिसेस खालिद आप बताएँ। एक मिनट, मेरा वो सफा जुड़ा हुआ है, मैं जरा उसको काट दूं अच्छा, किसी और से। हाँ जी, मैं वो ठीक है, फौजिया अब्रार आप बता दें सिस्टर। सालिह तो सालिहतुन और ठीक है, सालिहातुन। एक्सीलेंट हो गया। अब हमारे पास अगर मुस्लिम होगा तो उसका क्या बनेगा? मुस्लिमातुन और मुस्लिमातुन। एक्सीलेंट, ठीक हो गया। ठीक है, अब यहाँ से एक हम एग्जाम्पल कर लेते हैं जस्ट फॉर योर प्रैक्टिस। मुझे ये बता दें वाहिया मुमिनातुन, इसका क्या मतलब होगा? इसका हमने उर्दू में तर्जुमा करना है। मिस्टर मोहम्मद रिजवान आप बता दीजिए। कौन कौन है? वहिया मोमिनातुन, हम्म, वो औरत, वो एक वो कौन सी एक औरत है? कोशिश करें। मोमिना, मोमिना औरत है। हाँ, एक्सीलेंट, वेरी गुड। ठीक है, इसी तरह से आप लोगों ने ये खुद से कर लेने हैं और इसमें कोई इंशाल्लाह मुश्किल नहीं होगी आप लोगों को। ठीक है, इसके साथ ही हमारी क्लास का टाइम भी होता जा रहा है, तो अल्लाह ताला से दुआ है कि वो हमें कुरान को पढ़ने, समझने, गौर करने, याद करने, अमल करने और फैलाने की तौफीक अता फरमाए। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही, सुब्हानकल्लाहुम्मा व बिहम्दिका, नशहदु अल्ला इलाहा इल्ला अंता, नस्तगफिरुका व नतूबु इलैक। अस्सलाम वालेकुम।